जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा। अउ आज हरे संगवारी हो दीपावली, त दीपावली के जम्मो सब्सक्राइबर मन ला अउ जम्मो देशवासी मन ला बहुत बहुत बधाई हे संगवारी हो। अउ जेन मन हमर वीडियो ला देश विदेश म भी देखथे, उहू मन ला बहुत बहुत बधाई हो। त संगवारी हो, जहाँ तक मैं ह देखत हव, एक यही तिहार हे, जेन म हमन अपन तन मन के साथ साथ भी घर द्वार अउ बाहिर ला भी साफ सफाई करथन संगवारी हो। त संगवारी हो, आज दिवाली के दिन हमन ह नेउज पानी खाथन। त आजकल लेकिन नेउज पानी ला नवा खवाई भी कहिथे संगवारी हो। संगवारी हो, नेउज ला अपन पुरखा मन के करे अनुसार अउ अलग-अलग परंपरा म नेउज पानी खाए जाथे संगवारी हो। त संगवारी हो, नवा धान अउ नवा गेहूं के फसल म ए परंपरा ला करथन संगवारी हो। हमन आजकल के फैशन म अउ भौतिक सुख सुविधा म संगवारी हो, अपन परंपरा ला मजाक कस लेथन अउ अपन आप म देखावा करथन। मगर संगवारी हो, आखिर म घूम फिर के उहीच जगह आथन, जिहां हमर सियान मन के अउ पुरखा मन के पिरोए मया दुलार अउ सुग्घर रास्ता म चलथन। तभे तो सियान मन कहे गे हे संगवारी हो, "कहाँ जाबे रे धमना, किंजर बुल के ओही अंगना।" संगवारी हो, सही म सुकून अउ शांति पुरखा मन के बताए रद्दा म ही मिलथे, जेन ला हमू मन करथन संगवारी हो। त आवा देखथन संगवारी हो, हमन अपन घर म नवा खवाई के परंपरा ला कइसे मनाए हन संगवारी हो, ठीक हे। त हमन जाथन संगवारी हो खेत धान के बाली लाए बर, आज नवा खाबो त, है ना। चला मोर साथ में देखात हव आप मन ला। त एदे संगवारी हो पहुँच गे हन। त एदे संगवारी हो हमन पहुँच गे हन खेत। चला यही में ले लाबे साहिल, एदे, है ना। ये है ना? ये तो संगवारी हो, देख। त ये देखा संगवारी हो, पूरा एकदम हरा भरा मस्त दिखत हे, है ना, खेत खलिहान मन ह। त टोल ले हमर खेत म रे, कइसे आहेच रे? चल भागे जगह ले, चल, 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 निकल रे। ले, ला। त ये दे संगवारी हो, धान के सात ठो बाली ले हन, है ना। अब एखर नियम हे, सात ठी या चार ठी अइसे कुछ हवय, है ना। त सात ठी लेगत हन, है ना संगवारी हो। तो संगवारी हो, अभी अब पापा ह कर ले हे पूजा के तैयारी, अउ सबसे पहिली बंधन म बनात हेवय त्रिशूल, अउ ओखर बाद फिर बनाही ओखर सवारी, तभी त्रिशूल बनाथे। त आज हमन खाथन दीपावली के दिन नवा, अउ बहुत झन मन अलग-अलग दिन खाथे, जैसे कि दशहरा वाले दिन, भाई दूज वाले दिन। त एदे त्रिशूल बन गे, अब बनाथे ओखर सवारी। त देखा आप मन पापा ह कइसे कइसे बनाथे अउ का का करथे तेला। त अभी भगवान वाले खोली के बन गे त्रिशूल अउ ओखर सवारी। अब आगे हे बाहर वाले परछी म, जेन मेर मैं ह खाना बनात हव ओ मेर। त एदे एहू मेर त्रिशूल बनाइस हे, अब बनावत हे ओखर सवारी। त बन जही, ओखर बाद फिर पापा ह दिही हूम वगैरह। त अभी देखा बनावत हेवय परछी म। त बन गे, अब मैं ले आए हव भात, साग अउ बड़ा पूड़ी। त सब्जी म तो आप मन ला पता हेवय, खट्टा सब्जी बने हेवय। त अउ हे धान के बाली, त धान के बाली ला चढ़ाइस हेवय, अउ ओखर बाद जलाही दिया ला। त दिया ला जलाए के बाद फिर दिही हूम। त ओ डब्बा म हवय ना, त ओह गुड़ अउ घी हेवय, ओला एके म मिक्स करके, मिला के रख दिए डब्बा म भर के। अउ ओखर बाद फिर एदे पापा ह देवत हे हूम, आगी जला ले रहेन छेना म, ओही म। त सबसे पहिली जल म अपन आप ल स्नान करिस हे, ओखर बाद हूम धूप जो हवय ना, ओमा स्नान करिस हे, ओखर बाद एदे, त एदे अभी दिस हे हूम, हूम देहे के बाद फिर से जल छिड़क लिही, जल छिड़के के बाद फिर भात साग जो हे ना, ओखर हूम दिही, बड़ा पूड़ी सबके। त मैं ह आप मन ला बता दव, सब्जी म का का बने रिहिस हवय। त ये खट्टा सब्जी बने रिहिस हे, कोहड़ा, भांटा, मुरई अउ जिमी कांदा, एम सब ला मिक्स करके, अउ भिंडी भी डाले रहेन। त सब ला मिला के बनाए रहेन खट्टा सब्जी, काबर के गाय मन ला भी खवाना रहिस हे ना, तेखर ले त गाय मन ला खट्टा सब्जी म खवाथे, त बनाए रहेन। अउ एदे अभी करत हे पापा ह अगरबत्ती जला के पूजा, अउ फिर से एदे जल से स्नान कर लिस हे। अब ओला खोज दिही अगरबत्ती ला। त एदे अब आगे हेवय अंदर वाले रूम म, जहाँ हमर भगवान हेवय तिहाँ। त एदे अब दिया ल जला लिही, एमे दो ठो दिया करे हेवय, त दोनों ल जला लिस। अब जल से फिर से स्नान करवात हेवय, ओखर बाद एहू मेर हूम वगैरह दिही गुड़ अउ घी के। ओखर बाद फिर जो भात साग हे अउ बड़ा पूड़ी हे, ओखरो हूम दिही। त एदे अभी दे डलिस हूम गुड़ अउ घी के। अब फिर से एदे जल म स्नान कर लिस। त इहाँ भगवान वाले रूम म थोड़ा अंधेला अंधेला आए हवय। त एदे अब भात साग म अउ बड़ा पूड़ी म हूम दिस हवय अउ फिर से जल से स्नान कर लिस हवय। अउ धान के जो बाली बचे रिहिस हवय, ओमे आधा ल चढ़ाइस हे अउ आधा ल लाके एदे अंदर वाले जो हमर देवता हे, ओमा चढ़ाइस हवय। त चढ़ा के पाँव वाँव पड़ लिही अउ जो नरियल हे, एहू म जल से स्नान करके नरियल ल भी चढ़ा लिही। त संगवारी हो, आप मन कोन कोन दिन खाता नवा पानी, नेउज पानी, तेला कमेंट करके बताहा। अउ जो भात बनाए हन ना, ओमा सात ठी धान के बाली ला निकाल के सात ठो डाल लिए रहेन पैना फोड़े के टाइम। अब करत हे पापा ह पूजा। त अभी हमन पूजा उजा कर लियेन, अब परत हे पापा ह पाँव। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के बर्थडे, त हमन ह उमन ला बर्थडे विश करबो संगवारी हो। राधिका यादव के बेस्ट फ्रेंड विक्रम यादव के ओखर जन्मदिन हे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। अउ संगवारी हो, रेशमा कोसले के दीदी उमा बारले के जन्मदिन हरे, तोहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। संगवारी हो, थलेश्वर साहू के ओखर बेटा सागर साहू के जन्मदिन हरे, तोहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ संगवारी हो, निर्मला यादव के ओखर हस्बैंड के बर्थडे हे संगवारी हो, हेमंत यादव के ओखर जन्मदिन हरे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अउ अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।